तारा ससुरा में जाके किनले हम जमीन उहे जलाइब आटा चक्की के मशीन। अच्छा का कहिला चंदन भैया तनिए खाली और कहबो। तारा ससुरा में जाके किनले हम जमीन उहे जलाइब आटा चक्की के मशीन। रुको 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 चंदन भाई रुको। भौजी के ससुरा में जमीन किने से पहले ये खाली अयोधेश भैया के देख लो। का अवधेश भैया काहे ऐसन हाल भइल बा तोहर हो? अरे मर्दे रोबो करबा किया गहू बतैबो का भइल हो? रोला से कुछ पता चली। ससुरा में लभर पिटवा ले दिया अरे दादा रे का कहिल हो? ये खाली और तनी कहिबो। ससुरा में लभर पिटवा ले दिया। अरे मोरदे का करे गइल रहल ह तू भौजी के ससुरा में हो? कोई नहीं रात मलाई खती तो भलाई कर देले। हमर लाल चट्टे ना गइल रहल ह। अच्छा गइल रहल ह मलाई खाए आ भलाई को दिल बा। तो ए अवधेश भैया इहो लागल इहो सुन ल। दोबारा मत जइह आ ना तो अभी पिटलही नु बा। दोबारा जइबो नु तो तोहर गोड़ियो मार दिही। चाचा अरे दादा तो लोकेशन चालू कर ये कर घोरी के ने बा। हां का कइल ह? तो लोकेशन चालू कर ये कर घोरी के ने बा। तो लोकेशन चालू कर ये कर घोरी के ने बा। अच्छा तो लोकेशन चालू कर एकर ढोड़ी के ने बा। तो ए अवधेश भैया हमरा नु लागता कि तोरा ओखिया में कोनो झोर के गिरा देले बा। चाचा अरे दादा ना भाई लोग बताव तर का कहत रे अवधेश भैया? तो लोकेशन चालू करे कर ढोड़ी केने बा। भाई लोग भौजी के ढोड़ी तो सीधा सीधी दिखाई देता तभी भी कहतरन कि लोकेशन चालू कर एक ढोड़ी केने बा। हमरा तो लागता साचो नु अवधेश भैया के आँखिया में कोनो मुठ मार के गिरा देले बा। चाचा अरे दादा खेले भतारो खेला से जिया को खेला खेली पेला पेली पेली पेला पेली। अच्छा वर्ड है कि सुन के लाइट भी भाग गई। खेले भतार जब से जिया पे खेला खेली आ पेला पेली पेला पेली। तो ये भौजी इहे लागल इहो सुन ल। उ न तोरा जोरे से जिया पर उ पेला पेली ना खेलो त का लड़ चटौल खेलो। चाचा अरे दादा किया रावा की देनी हराते तह दर्द होता मारला से। किया रावा की देनी हराते तह दर्द होता। अच्छा यारवा के देनी हो राते तो दर्द होता मारला से। तो ये भौजी इहो सुन लो मारला से नु दर्दे होखेला। दोबारा ओकरा के मत दीह आ ना तो तोहर ऐसन गोड़िया मारी आ कि तोहर रात भर गोड़िया भाई। चाचा अरे दादा तब भाई लोग आज के बकचोदी हमें तहीं समाप्त करतनी। फिर मिलम रहुआ लोगों से एगो नया वीडियो में। भाई लोग अगर हमार वीडियो अच्छा लागल होई तो हमारा चैनल के सब्सक्राइब करम और हमारा वीडियो के लाइक और शेयर जरूर करम भाई लोगन। तो भाई लोगन फिर मिलम रहुआ लोगों से एगो नया वीडियो में। तब तक लिए भाई लोग धून में माटी लगा के बैलू